शायद अब तो सुनने है ना अभी ये गाना सेज वाला है, सेज वाला ना हम ऐसा बात मत देखी भाई हमरा याद बाना वही हित से गवावे ये गा दी दवा से कलमिया गड़ी गड़ी जा चाहे इनका गोणिया में कलमिया गड़ी गड़ी ये कहे तनी फास्ट मार तनी वही के दवाई चला 5 दिन से बड़ भैया हमारा पपन भैया बहुत बहुत रुपए देने पुरस्कार मान सम्मान और तेरे जिंदाबाद रहे हार्दिक हार्दिक स्वागत करो अभिनंदन करो वंदन करो अब भाई हमरा देखी पुरस्कार मिलल बा सोनू आइडिया छत्तीसगढ़ महामंत्री पियरिया कल्लू जी के मित्र बानी हमरा के पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान एही तेरे जिंदाबाद बड़ा हमरा दिल में कष्ट पहुंचल बा डब्लू भैया अब हम गोला गाँव नहीं गावल हमारा छोड़े के पड़ी बाप रे बाप हम सुमरन में कुछ बोलनी है ना व्यास अजीत हलचल जीरावा हमरा के देखी व्यास जीरावा बहुत प्रतिष्ठित कलाकार है हमरा के पूरा सुमरन में इतना बात रवा हमरा के कहले बनी व्यास जी हमरा और हाथ जोड़तन व्यास जी ए व्यास जी ब्याह जी हमरा और हाथ जोड़तनी और से हम देखी हृदय से कहतनी कि सुधर जो हृदय से कहता है रौरा के हम हृदय से कहतनी कि ते सुधर जो कहता जब भोजपुरी के चाहतनी जब दिल्ली हम लेके जाए दिल्ली सार कहीं का पियरिए में औंधी में गाड़ी मरले बड़ा तू दिल्ली लेके जाए बताई आई भोजपुरी के जे गाड़ी मार के छोड़ला आई दिल्ली लेके जाए ब्याह जी देखी ओइजे लेके जीव तो तहार गोड़िया मार दी अरे रवा हम हाथ जोड़ के हम विनती करते भोजपुरी के बचाई जा हमनी अब बताएं है बेंजी वाला है गाड़ी देता हमार नचनिया बैठा रहे राम रहीम ना बोलवे कहां को लेकर बोल ऐसी बानी बोलिए मन का यापा खोए अवरन को शीतल कर आप हो शीतल होए नचनिया हमार बैठा रहे राम रहीम ना बोलवे रंडी कहता तब कहता जे अरे रंडी जो अच्छा ई रंडी हिया हाउ के बोले कई बड़ लोग के हो तारा लोग के घर के हो ओ कर्म होते खला पर बुझाता हो ले बड़ लोग ना चनिया सार ना मुंह देखा लगता गाड़ी मारा लगता में हाथ 150 आदमी हाथ जब करा टीवी हो गइल बा तमा हो गइल बा कहां ले उठा ले आवत 150 ले कम आदमी ना ले हो जो करा बताई इ नर्तकी है इनका नचनिया के इतना ऊंट ऊंट बा काहे भइल बा ऊंट ऊंट काहे खाली आइसक्रीम खइला मुंह में खा ले रतिए हम जौन चुटकीला कने हां कहता रे जे
कमलबास कुंवर अरविंद सिंह अभियंता का तो तू तो जानते हमारा गुरुदेव का चुटकिला हो हाँ सुन लो उनको ना हो तू जानते नहीं का तब तू जानता नहीं ई राधा कृष्ण पहलवान जी के चुटकिला जो हम बने हैं हाँ लेकिन कजुइया वाला ते कले है ई तोरा बाबू के है ई तोर कौन पाहुन के ह अब हम बहुत अब हम लाचार हो गए बनी हाँ बाप रे बाप हम ना सोचल रहे नहीं कि हतना के हमरा का असली शब्द बोली हाँ हम हाथ जोड़तनी एक हली फेर टीका कइला बड़ा सार ओठलाली के टीका अब बताई ई है एगो भैया आइले है पैसा सब लोग के देले है हाँ अब देखी इनकर पहिल का रहल है जुबान पर कि माने हम इहे नु कने है जे भाई हमनी के त कमा के खाता नहीं तारा लोग बैठ के खाता हाँ ते कहता रे कि तारा लोग गाड़ी मारवा के खाता रह कि बहिन चोदा के खाता राम बताइए बहन चोद के पहले भाषा हई बहिने चोदवा के खाए गई राम हो साले के मारी आई वो हई कहता चुतिया साला अरे कुत्ता कहीं का तनी बोलावा अरे हरामी का बच्चा बोला बोलावा बेहुदा बेंजू आई को खा ला है बोलावा दुल्हा सरकार पे को हम आशीर्वादी गीत गाई अनिस भैया तनी बढ़िया जनी लागे पावे नजर गुजर सजनी दुल्हा सरकार जी तनी आई ऊपर पाहुन रहने को अनिस भैया तनिया जी तनी मंच पर अपना मित्र मंडली के साथ आई कहे से कि एगो आशीर्वादी गीत को हम गाई गाय लड़ाई है आएगो पाहुन नु आज बड़े हाँ हाँ हमरा अजीत जी के पाहुन बड़े तो हमनियो के पाहुन बने बहुत बेइज्जत कइला पाहुन के तारा अतना लम्हर बेइज्जत ना करे के चाहिए लेकिन हम चाहत नहीं जे तनी पाहुन तनी मंच पर आई आई तनी आई तो आई इनकर गणिया मार आई हेलो जनी लागे पावे नजर गुजर सजनी दुल्हा सरकार जी के नाम बा अवनीश हां अवनीश जी राम बानी हाँ तो दुल्हन सीता जी बनी हाँ दुल्हा सरकार जी के पिताजी हां राजा दशरथ जी बानी हाँ तो दुल्हन के भी पिताजी राजा जनक जी से कम नहीं कम नहीं की आ दुल्हन के का नाम हो अजीत भाई जानते हैं का नाम हो नमवा लिखल होई अरे नौका हित तनी बताइए देखी तो तनी काटवा पो राधा अरे कितना सुंदर नाम बा कितना अच्छा नाम बा ए बबुआ कजनिला के पावे नजर गुजर सजनी बड़ी सुघर बने राधा जी के बड़ सजनी सोनू वर्मा जी बड़े बड़े रुपया देने पुरस्कार 500 रुपया हार्दिक हार्दिक स्वागत बा नारायण जी आपके बनौले रखी हार्दिक हार्दिक स्वागत आई हमारा का मिलवा पुरस्कार आशीर्वादी गीत पर क्षत्रिय भारत महासभा अभिमन्यु सिंह मस्त प्रदेश मंत्री बनियाबाग बाबू रहने रसड़ा जनपद बलिया के माध्यम से हमारा का मिलवा पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन व वंदन व मान सम्मान यही तरी बना रहे दुल्हा दुल्हन के जोड़ी एकदम यही तरी मान सम्मान हे नारायण जी हे गंगा माई हे भगवान भोलेनाथ जैसे आज हमने के डबलू भैया आयल बनी जा बहुत भोज में भगवान करस
फिर साल भर के भीतर आई जा का करे हमनी के आई जा सोहर गावे खातिर हाँ आ तोहनी के हंसे जा गाड़ी मारावे खातिर बाप रे बाप सही, असना अश्लील सब एक और सोहर होई मजबूर कर देता लोग हाँ। बाप रे बाप हार्दिक हार्दिक स्वागत बा कैसन बा भा लगले बबुआ कितना सुंदर महफिल ओह दिन जुटल हुई हाँ आ जा बहु भोज में भाई देखे तो आय? तेज बहादुर सिंह तेजू बाबा कल्लू जी के बाबा हमारे के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अच्छा अभिनंदन बा वंदन बा भैया जी है हमरा चिलकहर ब्लॉक के सफाई कर्मी संघ के संगठन मंत्री संतोष कुमार रावत जी आज वर्तमान में यहाँ के भाई डीडीसी सदस्य भी बने हाँ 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 जी जी होई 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 हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान यही तरी बन रहे कैसे वो भा लागल जैसे आज जका होता हाँ ओ दिने लागल हुई तो समाधि से समाधि के लागल होई जो अच्छा कलाकार बने अरे जवाब नहीं है हाँ तब है देखे तो पुरस्कार है हमरा के मिलल हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा ए हमरा के वसीम गादा रजाई मिस्त्री भट्टी बाजार के पास ना ना मटही बाजार के पास बहुत बहुत रुपया दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अनिश भैया सबके लेके आवक बा आशीर्वाद गीत होता समाधि से समाधि बहु भोज में कितना सुंदर भइल बा जुटा पता ना है देखे कृष्ण हेलो मैंने लकटता कृष्णा जयमाल फ्लावर एवं गुब्बारा डेकोरेशन हाँ हाँ जी जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा कलाकार के ऐसा होकर के चाहिए ऐसा होकर के चाहिए हलचल का नचनिया के गाड़िए मार देता नहीं का गोले बड़े बुझाता जे कहां से टीवी आई चिड़िया देखा है यहाँ के कहता नहीं 5 फुट 7 इंच हाइट बा आ हलचल अपना नचनिया से कह दे जे व्यवस्था टाइट बा हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा काका नाम मोहन भैया मोहन राम जी हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा ए बबुआ जुटला जुटान नावा वर्ष नोटिया के बरखा हर हर सजनी वर्ष नोटिया के बरखा हर हर सजनी हमारा गुरु भाई हमारा शशिकांत मास्टर साहब ब्याज जी बहुत बहुत रुपए देने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा आया लन्ना बाणे राधा जी के बर सजनी भैया हमारा चैनवा बदलवा का ले नाम है भैया के है वहां के भैया के नाम लंगोटो अच्छा अच्छा गुप्त दान
तो जाई हमरा घर ओरा गुप्त में पैसा देले बानी हाँ भगवान ओरा के गुप्ते गुप्ते एगो लड़का दे दे हाँ उहो करी है अच्छा बियाह नहीं के भाई ना भौजाई रखले बनी अभी अरे तो ये तो बात बात अच्छा नहीं है भाई तो होई नो आए अच्छा अच्छा ठीक बा हार्दिक हार्दिक स्वागत बा लेकिन रवा जब डाण रवा घूम घूम मार देता नहीं नो कहीं नाची एजा नाची चाहे होजा नाची चाहे होजा नाची हर जगह गाड़ी पर चाहे उनका गाड़ी पर नाच दी गाड़ी सब गाड़ी बात नहीं है। जहाँ और मन करे तहाँ रवा नाच नाची नाची ए बबुआ का भाई हां भोले बाबा राखस अरे बनवले ई जोड़ी ये दुल्हा दुल्हन के जोड़ी एकदम बना रहा है हाँ दुल्हा सरकार जी तनी मंच पर आई फिर ओरा वो हम जाना तनी कि राव समय बहुत कीमती बा हाँ जी एनिए सब लोग के देखा के बा एनियो देखा के बा ओनियो देखा के बा भाई मान ले तनी मुहूर्त बीत जाई के खइलस के पियलस काजी के खइलस के पियलस के इंतजार में बा हाँ तब आए है ने भा लगले बबुआ तब भोले बाबा राखस बनावले भोले बाबा अरे है अरे नचनिया लो करवा कानिए फाड़ दे पाहुन तनी आई है ना आई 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 तनी आई पाहुन आई आई कहां ने आई है ना कहे वाला ई बात बा गिरावा वो ब्यास के पाहुन होई तो हमरो रवा पाहुन न भइनी हाँ मान ली अवनीश भैया का पाहुन तो हमने का पाहुन आई रवा का हमें को माला दी माला दिया यहाँ के इमरजेंसी माला आई और मान सम्मान एक दरी बना रहा है हार्दिक हार्दिक स्वागत जय हो पाहुन बने तो हम तरह और सारे बहने ना ना कौन उपाय नहीं है मान सम्मान और यही तरी बना रहे हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा पाहुन देने हमारा का 500 रुपया अभी देखे और कुल सार लो बालो एहू लोग के दे दी सब कोई के दी सब कोई के दे ली हाँ अरे भैया ई नाले अरे छोड़ दो काल ले दे छोड़ दो के भैया अरे छोड़ दो के भैया का लाना धो करो बाबू कौन कौन ले बुका का बहुत बहुत रुपया पुरस्कार धन्य है पाहुन लयदार हार्दिक हार्दिक स्वागत लयदार बनी लयदार बनी हमको है कि नहीं है जाई रहा मान सम्मान यही तरी बना रहा और निश भैया अभी तक ना नहीं मंच पर नहीं आई है ना आई की कवर लखियावे लगनी आई आई तनी है नहीं आई तनी मंच पर आई पाहुन आ गले और निश भैया राव रवि पता नहीं कौन गीतिया आई कलमिया ला हमरा याद नहीं कर हाथावा में कलमिया गड़ी गड़ी याद नहीं कर भैया आ चलो भोले बाबा राखस बनावले मेहरारू लोग के ओजा देत होई 2 मिनट में लागत होई हाथ जोड़ के रह दो अपना थाकतो ना होई हैं भाग लिया नो पास दी हां कैसे कैसे भा लगले बब्बा तब बूढ़ा बेयास बिना आई बगले साला गावे हम सोहर सजनी आई बगले गावे हम सोहर सजनी ऑल बेला बाळनी राधारी के और सजनी
ढोढ़ी दो